काजल, ए काजल, के सै यो? सूट है माँ। किसके? तेरे खातर ए भेजे थे मेरी माँ नै। तू पागल हो रही सै या मन्नै बणावै सै? मैं कोई भिखारण हूँ के, या कोई आई गई सूं मैं? माँ, इब जिसा ब्योंत था उसे तो भेज ए दिए। इसतै बढ़िया कपड़े तो मन्नै काम करण आली तै दे दिए थे, और तू मेरे खातर ये सूट मंगावै सै, है भूखे घरां की। मैं दुनिया के घर नै जाऊं सूं, सूट देखूं नै, उनके सूटां में नाम दरकाऊं सूं, और दुनिया नै मैं ये दिखाऊंगी जब लुगाइयां नै, तो के कहूंगी? ठीक है माँ, मैं कह दूंगी मेरी माँ नै, वा आगे तै ध्यान रखेगी। ध्यान रखेगी आगे तै। अरे ये पहली दिवाली थी, जब मन्नै बेरा होता नी इस तरह के सूट आ रहे हैं, तेरे भाई नै पहले पकड़ा देंदी मैं। इन्नै ले जा ठा कै नै, और ढंग का सूट मंगा ले अपनी माँ तै, समझ गई नै? पर माँ। के पर? इब्बे तन्नै मेरा असली रूप देख्या ए कोन्या सै। ठा इन्नै, चल। घातल नै आगे गेर दिया अड़ै। मेरे तो घर का कति नाश हो गया, भिखारियां गेली रिश्ता कर दिया मन्नै तो। सबतै बड़ी गलती होगी मेरी जिंदगी की। हे भगवान, तेरी माया बनी। सुणो सो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, छोरा का भी देख दो रिश्ता ही भी। कर राखी मन्नै बात, कईयां धोरै बायोडाटा भेज राख्या इसका। देख लो जितना तावला हो सके, मेरी भी आसंग सी ना रहती इब। हाँ, मन्नै बेरा है, काजल नै तेरी हालत खराब कर राखी है। सुण गी, क्यों घर का काम तो वो कर लिया करती, इब आवै तेरै जोर। फिर छोरी तो घर का काम करया ही करै, और छोरा भी तो ब्याहण जोगा हो ही रहा है। थोड़ा सब्र कर ले, इब्बे तो काजल के ब्याह आला कर्जा ना उतरया है, छोरे नै कित तै ब्याह दूंगा? मैं तै न्यू कहूँ जी, के जरूरी है घणा खर्चा करना? अपने थोड़े ही आदमी जाके चुन्नी उढ़ा ल्याओ। कित तै ले लूं, कोई रिश्ता ही कोनी आण लाग रहा, अर कोई आवै है तो मनोज नाट ज्या है, न्यू कहै घणा खर्चा पहले हो रहा है। मनोज तो न्यू ए नाटी जागा, हमने घर क्यां नै भी तो देखणा है। अरे वो साची कहण लाग रहा है, झूठ कोनी बोलै। न्यू तो फिर ब्याह शादी का यो सीजन भी चल्या जागा। देख्या, इब तन्नै बेरा पाट ग्या छोरी की कीमत का। नानी याद आगी तेरै काम करदी आली। देख किसी बात करै है, पहले के कदे मन्नै काम कोनी करया? वो तो माड़ा हाई बीपी आली दिक्कत आ रही है, दे ही जवाब दे ज्या है। देख स्याणी, ज्यादा दिक्कत हो ना तो काजल नै बुला ल्यां, तू दवाई पाणी ले लिए, वा घर का काम चला लेगी। ना छोड़ते के सासरा आले, उनकै भी घणा ही काम हो ज्या है। और फिर बटेऊ की भी तो प्राइवेट नौकरी सै ना। तो बटेऊ तो पहले भी नौकरी करया करता। मैं करूँ चौधरी से बात, अगर 5-7 दिन भेज दे तो काजल नै। करके देख लो। और के? रामू भाई, पाछले गेड़े तै मन्नै रमेश तै कह दी थी। अर इब के मन्नै ठेका दे दिया धर्मेंद्र तै। तू अपने आप देख के बता, इब के सरसम ठीक हो रही है? भाई, बुआरा तो दोनों सही करे हैं, गांव के लोग सैं, के गलत करेंगे, ठीक दिखै है सरसम तो। किसका फोन आ गया रे? चल, ठीक है बनवारी। अच्छा रामू। हाँ, राम राम चौधरी साहब। हेलो, राम राम जी। घरां ए सो के बाहर? ना, बाहर नै आ रहा था जी, बताओ के काम था? मैं न्यू कहूँ था चौधरी साहब, काजल की माँ की तबीयत खराब रहै है। अच्छा, के हो गया? वाए बीपी आली बीमारी। अच्छा, फिर दवाई गोली रे? दवाई तो चल रही तो जब, फिर आराम तो कोनी होण लाग रहा। आराम तो करना पड़ेगा जी, ज्यूकर डॉक्टर कहेंगे ना, न्यू करना पड़ेगा। हाँ, वाए बात तो है चौधरी साहब, जदे तो कहूँ था मैं, 5-7 दिन काजल नै घाल देते। काजल नै? देखो चौधरी साहब, घर नै भी घणा ए काम सै, पर बाकी कोई बात नहीं, मैं घर नै जाऊँ, एक बार बात करके और फिर फोन मिलाऊँ हूँ आप धोरै। हाँ, हाँ जी, कर लो बात, फिर बता दियो, मैं मनोज नै भेज दूंगा। चलो ठीक सै जी, बताऊँ। के बोले? न्यू बोला घर नै जाई बात करूंगा। बाहर थे के किते? हाँ, बाहर थे। चलो ले, घरां जाके बता देंगे। अर एक सै ना, सारा दिन काम में ना जुटी रहा कर, थोड़ा आराम भी कर लिया कर। कित आराम है, दिखे है कितना काम पड़या है। हे भगवान। के हो गया माँ? सिर कै चुन्नी क्यूकर बांध राखी है? के चुन्नी बांध राखी सै? दिमाग खराब हो रहा है मेरा तो। दिमाग खराब? किसने कर दिया दिमाग खराब? बस है तेरी बन्नो। काजल? हाँ। के कर दिया काजल ने? के कर दिया? अरे दिवाली कै पहला सीधा आया था, उसमें भी इस तरह के सूट ल्या राखे सै, जणू मंगता के हों, के बेरा चौराहे पै ठा के ल्याए जणू तो। तो माँ, उसमें उसकी के गलती सै? और किसकी गलती सै? इसने बताणी चाहिए थी अपणे घरक्यां तै। इसने ना बेरा होगा माँ। अरे ओ बेसुरे, तू तो जल्दी ए रंग बदल गया, अपणी माँ नै भूल गया के? इसकी ए बोली बोलण लग गया तू तो इब। माँ, किसी बात कर रही सै? इसा के कह दिया मन्नै? और कहण में कसर ए के छोड़ दी? बताण तो लाग रही उसकी के गलती सै, और तू नू कह सै गलती ए के सै, तन्नै सिर पै चढ़ा राखी सै। एक बात सुण ले छोरे, जो तेरे ये लाड प्यार है ना, थोड़े दिन के सै, इब तो वा तेरे सिर पै चढ़ रही सै, फेर वा मेरे भी सिर पै चढ़ के नाचेगी। माँ, क्यां तै सिर पै बैठा ली? नू बता, तेरा कहणा ना मानती, अक मेरा कहणा ना मानती, अक कोई काम ना करती वा? भाई, तन्नै किमे ना दिखै, तेरी अक्कल पै पड़ गए पत्थर अर तेरी आंखां बंध गई पट्टी, तू हो लिया भाई गुलाम। ना माँ, इसी बात ना है, अर जै तन्नै बुरा लग गया ना, तो मैं बात करूंगा उसतै। कर ली तन्नै उसतै बात, जा कर ले आराम, मेरा दिमाग खराब मत करै। माँ, मेरी बात तो सुणे। अरे सुण राखी सै तेरी, तू उसकी सुण ले जाके नै, जा। जीणा हराम कर राख्या दोनुआं नै। सुणै के? आज तो जल्दी आ गए जी। बस काम खत्म हो गया था। ठीक है, मैं आपकी खातर चाय बना ल्याऊं? ना ना, चाय ना बनाइए, भूख मर जाएगी। तो आप कपड़े बदल लो, मैं इतने रोटी घाल दूं। बात सुणे। हाँ। बैठ। माँ का दिमाग खराब क्यां तै कर राख्या है? किसने? मन्ने? हाँ, तेरा नाम लेवै थी। जब मेरा नाम लेवे थी, तो बात भी बताई ए होगी। हाँ, बात तो बताई है। नू बता, तू थारे घरक्यां नै समझा ना सकेगी? आप एक बात बताओ, सामान उनने भेजा, इब जिसा ब्योंत है उतना ही तो भेजेंगे, इसमें मेरी के गलती है? गलती तेरी है, उन तै तन्नै बताणा चाहिए। अच्छा जी, आपने भी मेरी ए गलती लागे है। म्हारे घरक्यां ने बेशक भेजा है, पर मेरे तै पूछ के थोड़ी ना भेजा है। नू तो बेरा ए था ना तन्नै कि के के भेजेंगा। हाँ, बेरा था, पर मेरी तो माँ गेल्या नू बात हुई थी अक माँ जी के सूट भेजूंगी, न्यू बात थोड़ी ना हुई थी किसे भेजेगी किसे ना। फिर किसे भेज दिए? भेजे तो सही ए थे जी, पर माँ जी कै पसंद ए ना आए। माँ जी कै सही पसंद ना आए, माँ अपणे हिसाब की चाहवै सै। अर मेरी बात सुण ले, जो माँ इस घर में कहेगी ना, वो ही होगा, समझी? तो मन्ने कद मना करी है? होवे तो माँ की ए पसंद का है हमेशा। मन्ने इस बात का ना बेरा था। इब बेरा पाट गया ना? मन्ने कह दी मेरे घरक्यां तै, वे आगे ध्यान रखेंगे। तन्ने कह दी थी माँ तै? और के, जब ए कह दी थी मन्ने तो। फिर के बोली माँ? न्यू बोली, अपणे घरक्यां धोरै फोन कर दिए अर इन सूटां नै बदलवा दिए। बता, न्यू भी होया करे किते? यार, मेरे तो किमे समझ में नहीं आ रही। इब तू ही देख ले, तू के करेगी। बस माँ नाराज नहीं होनी चाहिए। ठीक है जी। मैं कपड़े चेंज कर ल्यूँ। के बात भागवान है, क्यूकर बूढ़ी फूके बैठी सै? किसी बुढ़िया फूके थी, म्हारे फूकण का टाइम आ रहा है इब तै। के बात है, किमे घणा तकाजा लाग रहा है जाण का? और इब तो आराम ठा लेवे उतना ही बढ़िया सै। इसी ए बात सै ना, अर आराम तकाजे तै सुणेगा तेरी। ते के राजी हो रहा सै, नू तो नी के हाल चाल बूझ ल्यूं। अच्छा, बता फिर, के ज्ञान सै? के फायदा है तेरे तै बताण का, टाल मार। दे मेरी सासू की, ना बूझे तो उलाहणा दे है, अर बूझे तो बतावे नी, सै ना उल्टी खोपड़ी की। हमने कदे सुणी सै जो ईब सुणोगे, खामखा की बात बनाण लाग रहे सो। अच्छा सुण, तन्ने ना सुणाई ना, तो एक बार मेरी सुण। हाँ तो सुणाओ, के सुणाओगे? आज चौधरी का फोन आया था, काजल के बाबू का। अच्छा, के कह था वो? नू कह रहा था, चौधरण की तबीयत ठीक सी कोन्या, अर तै काजल आ जाए, पाँच चार दिन हांड जाए, संभाल जाए। क्यों, मेरी किसे नै ना दिखती, उसकी बड़ी दिखगी। भाई, तेरे के हो गया? बेटियां नै बाहणां नै बुला ए लिया करे हैं इसे टाइम पे, तेरे के हो रहा? अच्छी भली चंगी है, देखिए। दिखण दिखण में ठीक सूं मैं, भीतर ले बेरा नी कितनी बीमारी हो रही सै मेरे। देख, कितना शौक चढ़ रहा है बीमार होण का। दुनिया ठीक होण की सोच्या करे, अर तू फेर वाए बात सै ना उल्टी खोपड़ी की। हाँ, मैं सूं उल्टी खोपड़ी की, फिर मेरे तै क्यां तै बूझ्या करो, कर ले जो थमने करणा है। बस इतनी ही समाई सै। अरे मैं तो न्यू बूझूं हूँ, काजल भेजणी सै कि नहीं भेजणी सै? आपे कर लो फैसला, मन्नै कोनी बेरा के करणा अर के ना करणा। साफ ना कह दे अक तेरे काम करणी बस की कोन्या, ड्रामे करण लाग रही, कोन्या भेजूं। नहीं, बस चौधरी साहब धोरै फोन मिला लूं। किसका घर है? हाँ जी चौधरी साहब, राम राम। के रहा जी, करी के बात आपने घर में? करी थी जी बात, काजल तै मुश्किल ए आया जागा जी। देख लो जी, किसे मजबूरी में बुलावां हम। वा बात तो मैं समझूं हूँ जी, लेकिन देख लो, आड़े भी तो मजबूरी सै, आड़े भी तो चाहिए ना माणस काम धाम नै। उड़े के हो गया जी? के हो गया? राज की माँ की तो तबीयत ठीक कोन्या ना जी। अच्छा जी, के हो गया चौधरण के? होवे के था, राज की माँ की भी तो तबीयत ठीक कोन्या ना जी। अच्छा जी, ध्यान राखियो चौधरण का। बस याए है जी, मौसम भी बदली होण लाग रहा है, आप तो जाणो हो। ठीक सै जी, राम राम। राम राम जी। के बोले? वो काजल की सासू बीमार बतावै सै। उसकै के हो गया? अरे मौसम बदला है, वही खांसी जुकाम बुखार, और के सै? कल ताईं तो ठीक ठाक थी। अरे बीमारी का के बेरा पट्टै है, कद हो ज्या। अर बीच बीच में आराम कर लिया कर, काम करे जब जोटा मार लिया कर, अर छोरी का लोभ छोड़ दे, पराई होली सै वा। ठीक सै जी, करांगे ले क्यूकरे तो। हेलो, हेलो, के हो गया ठेकरा कै भी? हेलो। अरे, करी के तन्नै बात? के माँ? तेरे तै कही थी, करी कोनी तन्नै बात? हाँ माँ, करी थी। फेर के बोली? न्यू बोली, आगे तै ध्यान रखेंगे। आगे तै ध्यान रखांगे, और जो ईब होया उसका के? उसका न्यू बोली, करूंगी बात मैं। करूंगी बात मैं। मेरी बात सुन ले छोरे, इसनै खींच कर रख्या कर। ठीक सै माँ, चल छोड़ सारी बातां नै। मैं न्यू कहूँ था, मैं फोन ल्याऊंगा नया। फोन ल्याऊंगा? इसका के हो गया? इसमें आवाज ना आती, खराब हो लिया कती हो। तेरे खातर ल्यावै या उसके खातर ल्यावै सै? किसी बात कर रही है माँ, मेरे खातर ल्याऊं हूँ, और किस खातर ल्याऊंगा? बेरा कोनी भाई, आजकल की बहुआं नै तो आते ही फोन चाहिए सै। ना माँ, तेरी सूं, अपणे खातर ल्याऊं सूं। अरे चल ठीक सै, मेरी भी सूं, क्यां तै खावै सै। Our new बता, कितना का होगा तेरा फोन? यो है 15-16 हजार रुपया का। 15-16 हजार का? तो लिया भाई फिर। ले तो आऊंगा, पर मेरे धोरै पैसे कोनी, तू दे दे ना। भाई, मेरे पै रुपये कोन्या। माँ, फोन तो मन्नै चाहिए सै। तो मेरे पै कड़ै रुपये सैं भाई? तो इब के करूं तो मैं? अच्छा, एक काम करै ना। हाँ। तेरे साले धोरै फोन कर दे, वो दुआ देगा तन्नै फोन। वो फोन ना एक कंपनी में ना लाग रहा सै। माँ, किसी बात करे है, उसतै थोड़ी कह सकूं मैं। क्यों, कह क्यां तै कोन सकता? और उनका तो फर्ज बणे सै फोन देण का। और तू ना कह सकता तो मैं कह दूंगी। ना माँ, मेरे तै तो ना कही जावे। भाई, तन्नै कोनी कहणी, तेरी बहू नै कह दूंगी मैं, वा कह देगी आप ही। के सोचेंगे फिर अगले? अच्छा, वे के सोचेंगे? मेरी बात सुन, इसनै घर नै जाणा ए सै, 2-4 दिन खातर भेज दूंगी इसनै, और तेरी सासू बीमार हो रही सै। माँ, फोन की बात तो फोन पे हो सके है ना? अरे बावळा हो रह्या सै के तू, ये बात फोनां पै ना होया करै। अर तड़कै कर दिए इसनै तैयार, चली जावेगी। अर एक काम करिए, मेरी मानै तो आधा राह तू ले जाइए अर आधा राह तेरा साळा आ जाएगा इसनै लेण खातर, उस धोरै फोन कर दिए। ठीक सै माँ। अरे एक बात और। और के रह गया? उसनै नू कह दिए, वे सूट ले जाएगी, मन्नै बदले के चाहिए हैं। माँ, किसी बात करण लाग रही तू? मन्नै कह दी नै, मैं कोनी पहरूं वे। एक बात बता, कल तक तू नाटे थी, इब के हो गया तेरे? मैं कद नाटी थी? मन्ने तो नुए कही थी, कर ल्यो थमने जो करणा है। रहण दे, तन्ने हाँ भी कोन्या भरी थी, अर इब तन्ने अपने आप पे बहू तैयार कर दी। मन्ने इस बात का बेरा सै, थमने उड़े मेरा ही नाम लिया होगा। नाम किसका आओगा? मेरा, के सासू ना भेजी। तेरा नाम क्यां खातर आओगा भाई? और किसका आओगा? थमने मेरे नाम का तो बहाना बनाया होगा। बेरा है ना भाई, किसी लुगाई सै, म्हारे तो समझ में कोनी आती। फिर क्यों दिमाग पर जोर दिया करो? भाई साहब, मन्ने तो फोन करके नाट दी थी कल सांझ ने, तन्ने तो फोन कर दिया होगा उड़े। हाँ, राज तै कह दी थी मन्ने, अपने साले धोरै अपणा आप फोन कर लेगा वो। ठीक सै भाई, जो मन में आओ करो तम। आज तो कती आ सुण कोन्या मेरी तो। बाबू। हाँ बेटा। मैं ड्यूटी पे जाऊँ के? काजल तो आवै कोनी फिर। ठीक सै बेटा, ड्यूटी पे तो जाणा ही पड़ेगा। और के ना, बेकाम की छुट्टी करी फिर। भाई, भेज तो देते, उकी सासू की आ सुण कोन्या। के हो गया मौसी के? के बेरा लागे है, के हो जा, के क्यां का भरोसा है आजकल। चल कोई ना, ठीक सै बाबू, फिर मैं जाऊँ। बेटा, ड्यूटी कर ले। ठीक सै बाबू। सुणो के, मैं न्यू कहूँ थी, एक बार फोन न कर लेते चौधरी धोरै। के करणा है फोन करके? बुढ़िया का हालचाल पूछ लेते, कदे काल नै उलाहणा दे दे, अक बेरा पाटे पाछे भी हालचाल ना बूझ्या। ओहो, हाल बता तो दिया था चौधरी ने। चौधरी तै तो हुई थी, चौधरणी तै तो ना हुई। ले फोन मिला के दो, मैं बूझ ल्यूंगी। ओहो, खुद का हाल बताओगी कि चौधरी का बूझेगी? दोनों ए हो जाएंगे, आप फोन मिला दो, काजल तै भी बतला ल्यूंगी। ले, कर ले बात। माँ, वो हेलमेट किधर है? हेलमेट तो भीतर है बेटा, तू उल्टा क्यूकर आ गया? वो राज जी का फोन आया था, काजल आवै, चुंगी पर तै मैं ले आऊंगा। काजल आवे है? पर उसकी तो सासू बीमार थी ना। बेरा ना माँ, मेरे धोरै तो फोन आया था, ले जाऊँ फिर मैं। दाऊं जाइए बेटा। ठीक है माँ। सांझ ती तो वा बीमार थी, इब एकदम ठीक होगी। फोन मिलाऊं? ना, रहण दे, ठीक होगी, जब तक काजल भेज दी। फिर भी ले, मिला दो फोन, पूछ लेंगे। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम जी, राम राम। मैं न्यू पूछूं था जी, चौधरणी की तबीयत खराब बताओ थे। हाँ जी, सांझ ने तो खराब थी, फिर दवाई ले ली थी और सो गई थी, इब तो आराम है। चलो जी, बहुत बढ़िया है। आप काजल ने भेजण की कहो थे। आई नहीं, पहुंची नहीं कहीं पे। हमने तो चिंता हो रही थी जी, कदे ज्यादा तबीयत खराब हो जा। ना, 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 मैंने बताई थी जी आपकी, उस पे बीमारी सै, ठीक सै। चलो जी, बहुत बढ़िया है, ठीक है तो। काजल पहुंच गई? जी, विनोद लेण जा रहा है। अच्छा, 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 चलो जी। बूझो घरां ए है के? आप घर नहीं हो जी? ना चौधरी साहब, मैं तो एक बार बाहर नहीं आ रहा। चलो जी, घर ने जाओ जब एक चौधरी तै बात करवा दियो। हाँ जी, जरूर कराऊंगा जी, क्यों ना। ठीक सै जी, राम राम। राम राम जी, राम राम। मन्ने न्यू लागे है, बुढ़िया ड्रामे कर रही थी। ओहो, ड्रामे कर रही हो, चाहे किम्मे कर रही हो, काजल तो भेज दी। हाँ, या बात तो है ही। ले, मैं चा चढ़ा लूं, काजल भी आण हो रही होगी। ओहो, चढ़ा लिए ने, के आंधी प्याओगी उसने? ठीक है, के बेरा कितना टाइम लाग जा, फिर ले एक आधा और काम कर लूं इतने। ठीक सै, देख, छोरी आओ है ना, तो जवान होगी एकदम, कोई बीमारी कोनी रही इसके। आज तो लेट हो गया। ले भाई, our new बता। हाँ माँ। कै एक दिन के नाम की कही सै वा? 5-6 दिन की कही थी मन्ने तो। अच्छा, न्यू बता, तन्ने फोन की कही कि ना कही? ना, मन्ने तो ना कही। क्यों भाई? तू ही बोली माँ, मैं अपणा बात कर ल्यूंगी, फिर मेरी के जरूरत पड़े थी? ठीक सै, मन्ने बेरा सा, मन्ने ये बात करनी पड़ेगी। ठीक सै, मैं जाऊँ, मैं लेट हो रहा हूँ। लेट हो रहा हूँ। के ज्ञान है तेरी सासू का भी? ठीक ठाक सै माँ। बेरा ना, तेरे ससुरा तो न्यू कह रहा था अक आसंग कोन्या। ना है माँ, ठीक सै, कुछ ना हो रहा उसका तो। आए, वो तो ठीक रह सै ना तेरी सासू तेरी गेल? माँ, के बताऊं, मेरे जी ने तो कसूता कलेश कर राख्या सै उसने। कलेश किस बात पे? माँ, तन्ने जो दिवाली पे सूट नी दिए थे, उन पे। उनमें के कमी थी बे? बेरा ना माँ, न्यू बोली इसे भुंडे सूट दे राखे हैं, फेंक दे इन्ने, इसे तो मैं मांगण आलियां तै भी ना दूं। अच्छा, और फिर? फिर के, न्यू बोली बदलवा ले अपनी माँ पै, कती भी कोन्या पहरूं। हे, मन्ने तो अपनी जाण में बेबे खूब बढ़िया सूट दिए थे। तन्ने तो दिए थे माँ, फिर के कर ल्यूं उसके नखरिया का? ठीक सै बेबे, बदलवा के और सुथरे दे दूंगी, पर तू चिंता ना कर, इसी उसी कोई भी बात हो ना तो मेरे ती बता दिए। माँ, मन्ने तो खुद नै ना बेरा था अक तन्ने किसे दिए और उसने किसे चाहिए। चलो कोई ना, होया करे एक आधी नकचढ़ी लुगाई, बदलवा दूंगी इनने तो। और तो किमे ना कहती होगी? ना, और तो किमे ना कहती, बस इसे बात पे छोह ही देखी थी मन्ने तो। कोई ना, इस बात ने तो मैं सुलट लूंगी, तेरे बाबू आगे जिकरा ना करिए। ना माँ, कोन्या करती। तेरे खातर चाह बना ल्याऊं? ए, तू कर ले ना आराम, काम तो उड़ै ही ना करे है। ए माँ, तेरी ए तो बीमारी के बहाने आ रही हूँ मैं। ए, तू आ गई, मेरी तो आधी बीमारी न्यूए ना दूर होगी। तू बैठ, मैं ल्याऊं हूँ चाह बना के। ठीक सै। राज। हाँ माँ। ले, फोन मिला के दे तेरे साले धोरै, करूँ बात। घंटी जा रही है। हेलो मनोज, ले करिए माँ तै बात एक बार। हेलो, राम राम भाई, कड़े सै? ना ना, तेरे ते करनी थी बात तो। अरे भाई, मैं न्यू कहूँ थी, तू फोन आली कंपनी में लाग रहा है ना? अरे होया तो के है भाई, यो राज आला फोन है ना, यो खराब हो रहा सै, इसमें ना तो किमे दिखता और ना आवाज साफ आती बेटा। अरे, इस पुराने ने भी ठीक कराओगा के? कितने दिन चलेगा भाई यो? भाई, देख ना दुखणा हो रही सै, तू एक नया फोन ल्या दे राज खातर। तू देख भाई, कितने तक का दे सके है? और कौन देवेगा भाई? जीजा तो तेरा सै ने, भाण तो तेरी ब्याह राखी सै इसके। पर वर कुछ ना सै भाई, आज तक थारे तै किमे लिया सै के? पहली बार कोई चीज मांगी सै, अर वा काजल तो जा ही रही सै, उसका हाथ भिजवा दियो भाई। देखणा तो के हुआ था, ल्याणा तो पड़ेगा, आड़े दिक्कत हो रही सै। अर बेटा, तेरी भाण का ही काम आवेगा ये फोन तो। हाँ, अर इससे बात कर लिए जब ल्यावे, यो बता देगा किसा फोन ल्याणा है। ठीक सै भाई। ले, न्यू करया करे बात, साफ साफ बात करनी चाहिए, घुमा फिरा के के बात करनी सै। इब आ जाएगा तेरा फोन। ठीक सै माँ, बहुत बहुत धन्यवाद तेरा। के लिया है रे यो? यो फोन लेके आया माँ। फोन? इब थोड़े दिन पहले तो ले आया ही था। यो राज जी खातर लेके आया। अच्छा, राज ने मंगाया है। हाँ। के लिया है भाई? फोन लेके आया। राज ने मंगाया है फोन। कितने का आया? यो 18,000 का है। अब पैसे भेज दिए? ना, पैसे तो ना भेजे, मैं मेरे पैसे का लेके आया। अपने पीसे का ले आया है, पर क्यों? वो मौसी का फोन आ गया था माँ, उसने कह दी थी जब ले आया। फिर नाट जाता, के जरूरी था? ए कोई ना, ले आया तो इसका के किमे लागता कोन्या राज? ए माँ, वा बात कोन्या, यो उसते छोटा है अर देणी उसने चाहिए इसते, याड़े उल्टा। ये छोटा हो चाहे बड्डा, छोरी आले छोटे होया करें, कोई बात ना। माँ, थम खामखा ही ना उसकी आदत बिगाड़न लाग रहे हो। बेटी, ना देंगे तो खामखा तन्ने उलाहने देंगे वह। उनके उलाहने खत्म कोन्या होवे, चाहे कितना ही दे दियो। तेरे बाबू आगे जिकरा मत ना करिए, ना तो वो भी खामखा चिंता करेगा। कोई ना माँ, ना करूँ। ले यो फोन ले, और काजल जा ना, जब उससे दे दे लिया जाए। ठीक सै बेटा। अरे राम रे, मर गया आज तो। इसी खराब माटी कदी नहीं हुई। और पब्लिक में बेइज्जती हुई वा न्यारी। हाँ, लठ कै तो आग लगाऊं सुसरी के। ये टूटी ने खराब होगी कती, या भी लगवानी पड़ेगी। बांध बांध के कती। की हो गया रे? यो लड्डो खराब हो गयो। और मैं तो धक्का मार मार के कति तंग आ लिया। के हो गया इसमें? बेरा ना, पुरानी हो रही है, इंजन सीज हो गया होगा। अच्छा, फिर नई ले ले भाई। नई? नई क्यूकर ले ल्यूं माँ? रपिये तो कोनी। अच्छा, नू बता, तेरे उस फोन का के रह्या? फोन तो लिया है मनोज। अच्छा, कितने का? 17-18 हजार का बतावै है, और मेरी पसंद का है वो तो। या तो अच्छी बात सै। और न्यू बता, तेरे सुसरे का नंबर सै के तेरे धोरै? चलो, या तो अच्छी बात सै। न्यू बता, तेरे सुसरे का नंबर सै के तेरे धोरै? हाँ, के बात होगी पर? अरे तू फोन मिला के दे मन्नै एक बार। इसमें किमे दिखदा ना बात नै। काम चलाण दे ना माँ। फोन आ गया। राम राम पापा जी, एक बार मेरी माँ बात करै है। हेलो। राम राम जी। राम राम जी। चौधरण, आपकी तबीयत ठीक सै? हाँ, बस ठीक ही हाँ। एक दो दिन में भेज दियो जी राज नै, ले जाएगा काजल नै। कोई ना जी, कोई तकाजा ना सै। जब काजल की माँ की तबीयत ठीक हो जावे ना, जब भेज दियो। उसका तो सारी हाण का न्यू ए रहेगा जी, कद ताईं रखांगे? घर नै बात करवाणी थी के? बात तो आप तै ही करनी थी चौधरी साहब। बताओ जी, के बात थी? मैं नू कहूँ थी जी, राज नै रोज आण जाण में ड्यूटी पे दिक्कत हो रही सै। क्यों, के हो गया? होणा के था जी, बस तो आड़ै इसी चालती कोन्या, या मोटरसाइकिल ले रह्या सै, या रोज की रोज खराब हो ही रह सै। पुराणी तो हो ए ली जी। हाँ, मैं नू ए कहूँ थी, राज नै एक मोटरसाइकिल दुआ दो ना। उरे तै लेवैगा जी, या और किते तै? वो तो आप देखो ना जी, कड़ तै लेओगे, खरीदनी तो थमने ही सै। के? चौधरी, इतना ब्योंत कित सै म्हारा? देखो जी, ब्योंत तो बणाए तो बणेगा, इब वा ए बात सै, थारी छोरी कै काम आवेगी, मन्नै तो कोई चलाणी कोन्या। वा बात तो ठीक है चौधरण, फिर मेरे तो पहले ही कर्जा घणा हो रहा है काजल आले ब्याह का। कर्जा क्यां का कर दिया थमने? बल्कि या तो थमने देखणी चाहिए, मोटरसाइकिल तो उसे टाइम पे देणी चाहिए थी। ना जी, या बात तो मेरी चौधरी तै पहले हो रही थी, कोई मांग डिमांड कोनी है। या कोई कहण की बात थोड़ी ना होवै सै, या थमने खुद सोचणी चाहिए। चलो जब ना कही, ईब कहण लाग रही, राज नै एक मोटरसाइकिल खरीद के दे दो जी। अरे कौन सी कहवै था भाई तू? बुलेट। हाँ, वा बुलेट दे दियो जी। पर चौधरी, मेरी बात तो सुणो। बस जी, पहले आप मेरी सुण ल्यो, मैं आपकी बाद में सुणूंगी। ठीक सै जी, राम राम। देख्या, नू करया करै बात। या बात तन्नै मेरे तै पहले क्यां तै कोनी बताई? माँ, कड़े तै देंगे वे, इतने पैसे कित सैं उन धोरै? 18,000 का फोन भी दिया नै, तो बाइक भी देवेंगे। ठीक सै माँ, जो तेरा मर्जी हो, वो कर तू। अरे, मैं तेरे खातर तो करण लाग रही सूं, मन्नै के करणा सै बता। कद आओगी काजल? आण लाग रही सै। मैं तो कहूँ थी कुछ दिन और रुक जा, पर वा तो आज ए आण लाग रही है। क्यों, ईब के हो गया तेरे? ईब क्यां तै डाटै है? आ लेण दे। गई कोई रुक जांदी, फिर बेरा नी कितने दिन में नंबर पड़ेगा उसका। डट जा, इब आवे है ना तो उसनै आ ए लेण दे। भला इसमें भी तन्नै दिक्कत सै के? ले, बालक आए गए। खुश रहो बेटा, जींदी रहो। नमस्ते। खुश रहो बेटा। आगे बेटा, और ठीक सै ना? हाँ, बढ़िया, आप सुनाओ। मैं कत्ती जमा दाऊं ठीक सूं। बेटा मनोज, बैठ जा ले, तेरी खातर दो घूंट चाय बनवा। ना, बस वो जाऊंगा, ड्यूटी पे जाणा, मैं लेट हो रहा। बेटा, चाय तो पिए जा यार। ना, ना, फिर देख लेंगे कदे फुर्सत तै आऊंगा जब। चलो, ठीक सै बेटा, बड़ा स्याणा। ठीक। तेरा के हो गया था? कुछ ना खोया मेरा तो। फिर के दिक्कत सै तेरे? निचलाई टिक नहीं सकती एक जगह तू? ना, मैं तो बैठी ही सूं। बैठी सै तू। हेलो, हाँ जी हाँ, बस 5 मिनट में आया, यो आया। काजल, ए काजल, बाहर नै आ एक बार। हाँ माँ। आए, माँ जी की बच्ची, तेरे बाप तै कुछ काम कही थी, करया कै तो कोनी? कौन से काम की माँ जी? मोटरसाइकिल ल्याणी थी, ल्याया कै तो कोनी तेरा बाप? मन्नै तो कुछ भी ना बेरा माँ जी, मेरे तै उन्नै बताई ए ना। बताई तो होगी, तू नाटगी होगी, असली खप्पर भरणी सै तू। माँ, पहली बात तो मन्नै कुछ बेरा ए कोन्या, अर जब मन्नै बेरा होता तो मैं नाट जाती? देख ले छोरा, कुकर जबान लड़ाण लाग री सै या। क्यों नाट जाती? मेरे माँ बाप गरीब हैं जी, थमनै भी बेरा है, वे क्यूकर दे देंगे बाइक? न्यूए दे देंगे। मिला रे इसके बाप धोरै फोन, जै छोरी जिंदी जागदी चाहिए ना, तो इब्बे मोटरसाइकिल लेके आवैगा वो। इसा क्यों कर रहे हो जी? के कसर छोड़ राखी है मेरे घरक्यां नै? थमनै फोन मांग्या, फोन दिया, माँ के नए सूट ल्या दिए। और मोटरसाइकिल? अरे, किसा छोरा सै तू? तेरे हाथ में तै फोन खोस लिया इसनै, डूब के मर जा तू। ओ, क्यों मारण लाग रहे हो? पकड़ी माँ। मत मारो। तो हैं? ले, फोन मिला। हेलो। हेलो, हाँ बोल। आपके धोरै मिल गया के फोन? हाँ मिला, जड़ै थी ना तू, उड़ै मिल्या है। बस यो फोन मेरे धोरै। देखो नै, के आ रहा है इस बहू में। आते तो छोरे के लड़न लागी अर मेरे भी लिपट गई। जा मारी, मैं तो इसके बाबू नै बुलाऊं थी फोन करके नै। बेरा नी के सिखा के भेजी इसके घरक्यां नै। घणी स्याणी मत बणै, मन्नै सारी बातां बेरा पट गया। अर आज अपणी आंख्यां तै सब किमे देख भी लिया मन्नै। के, के? हाँ, मन्नै एक एक बात का बेरा पट लिया सै। तन्नै मनोज धोरै फोन मंगवाया, अगले नै फोन ल्याके दे दिया, फेर भी तेरा पाप का घड़ा भरया नी, तेरा लालच का घड़ा नी भरया, तो तन्नै उसतै मोटरसाइकिल मांगी अर मोटरसाइकिल नहीं दे पाए, अर तो तन्नै या बहू कूट बगाई। शर्म नहीं आई तन्नै? क्यां खातर म्हारे खानदान की इज्जत का बट्टा लावण लाग रही सै तू? इसमें मेरी कोई गलती कोन्या, थारे लाल तै बूझ ल्यो, इसे नै चाहिए था फोन अर मोटरसाइकिल भी। माँ, मन्नै के कर दिया? सब कुछ तन्नै करया अर भांडा मेरे सर फोड़ दिया। छोरे, गलती तेरी भी है। जब तेरी माँ नै मोबाइल मांग्या था, तू नाट नहीं सकै था, अर उसके पाछै फिर मोटरसाइकिल है। शर्म कोन्या आई के? चौधरी साहब, बेशक पुलिस बुलाओ, मैं आपके साथ खड़्या हूँ। राज के बाबू, के कर रहे सो आप यूं? थारे दोनों माँ बेटा की या सजा है। तमनै बेरा तो पड़ना चाहिए ना, तमनै के गलती करी थी? ना चौधरी साहब, इसा माड़ा काम कोनी करूं। बेटी दे राखी है, इस खानदान की बेइज्जती ना करूं मैं। देख्या, देख्या तन्नै, कितने सूधे माणस सैं, अर तन्नै अपणे लालच में आके, के कहूं मैं तन्नै? राज के बाबू, मन्नै माफ कर दे, मेरी आंख्यां पर लालच का पर्दा पड़ गया था। मेरे तै के माफी मांगण लाग रही है तू? माफी मांग इस भले आदमी तै, जिसकी तन्नै इज्जत ना करी। माफी मांग अपणी इस बेटी तै, इस बहू तै, जिसकी कोई गलती ना होते हुए भी इसनै तेरी मार खाई, लेकिन इसनै उफ तक नहीं करी, इसनै मुंह नहीं खोल्या। मेरे तै माफी मांगै है। चौधरी साहब, माफ कर दो मन्नै। चौधरण, यो के करण लाग रहे हो आप? हम बेटी आले हां, अर बेटी आला दर्जा हमेशा नीचा होया करै। हाथ ना जोड़ो मेरा। चौधरी साहब, समाज की या धारणा, या सोच तो हमनै बदलणी है। अरे, एक बाप अपणे काळजे का टूक अपणी बेटी जब दे दे है, अरे तो उसनै कमी के छोड़ दी? उसनै तो अपणा सब किमे दे दिया, तो वो नीचा कड़े तै रह गया? उसका तो दर्जा बहुत ऊंचा हो गया ना। लेकिन यो समाज, यो समाज हमेशा बेटी आळां नै, बेटी के माँ बाप नै नीचा दिखावै है, उन्हें दबावै है। लेकिन इब इसा नहीं होगा। इब बेटी आळां का, बेटी के माँ बाप का दर्जा बड़ा होगा, बड़ा। अर ये जितने भी समाज में ये दहेज के लोभी हैं ना, मैं समाज तै या दरकार करूंगा, प्रशासन तै या गुहार करूंगा कि उन लालची अर लोभियां तै कड़ी तै कड़ी सजा दो, ताकि समाज में एक मिसाल कायम हो अर दुनियादारी दहेज का नाम लेण तै भी डरे, नाम लेण तै भी डरे, नाम लेण तै। जय हिंद। जय हिंद। जय हिंद, जय हरियाणा।